छत्तीसगढ़ शासन के आबकारी मंत्री कवासी लखमा एक दिवसीय दौरा म डोंगरगढ़ पहुंचिस, जिहां कवासी लखमा ह मां बमलेश्वरी माता के दर्शन करिस, जेमा मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन म उनकर खुशहाली अउ प्रदेश के खुशहाली के कामना करिस। आबकारी मंत्री कवासी लखमा ह स्थानीय पत्रकार मन ले चर्चा म कहिस कि सरकार के 4 साल पूरा होवइया हे, जेमा सरकार ह कई कार्य करिस, जेमा गोबर खरीदी, गौमूत्र खरीदी, कोदो कुटकी खरीदी, 2500 रुपया म धान खरीदी आदि योजना के बारे म बताइस। उहें, कवासी लखमा ह केंद्र सरकार ऊपर उपयोगी वस्तु म जीएसटी लगाए अउ महंगाई बढ़ाए के आरोप लगाइस। छत्तीसगढ़ के जनता खुशहाल हो, मैं ऐसी भगवान से आशीर्वाद मांगा हूँ। और उसके आपके जो क्वेश्चन है, हम लोग लगभग 4 साल होने जा रहा है। 4 साल में 1.5 साल कोरोना था। कोरोना का समय भी हमारा मुख्यमंत्री छत्तीसगढ़ छोटा सा राज्य से यहाँ के ऑक्सीजन दिल्ली, बम्बई, गुजरात, कर्नाटक भेजे हैं। और उसके साथ में छत्तीसगढ़ छोटा सा राज्य आज पूरा हिंदुस्तान में एक छत्तीसगढ़ का नाम डंका बज रहा है। मैं अब विदेश भी गया तो उधर भी छत्तीसगढ़ का नाम रोशन हो रहा है। क्या है, इसका सबूत है। 2.5 साल में नंबर 1 मुख्यमंत्री भूपेश बघेल बना है, इसका भी देश में एक नमूना है। पिछले सरकार 15 साल में विकास को रोड़ा लगाए थे। आज एक सरकार, छत्तीसगढ़ सरकार ने आम आदमी को जेब भरने का बात कर रही है, आत्मा स्कूल खोलने की बात कर रही है, और दिल्ली में बैठी सरकार लगातार महंगाई बढ़ा रहा है, जीएसटी लगा रहा है, सब आप छोटे छोटे चीज से। छत्तीसगढ़ का मुख्यमंत्री ये पहला मुख्यमंत्री है आम आदमी का बात सुनने वाला, 2500 रुपया में धान खरीदने वाला, कर्जा माफ करने वाला, भूमिहीन किसान को पैसा देने वाला, गोबर खरीदने वाला हिंदुस्तान का पहला सरकार है, और गोमूत्र खरीदने वाला भी हिंदुस्तान का पहला सरकार है। इसलिए छत्तीसगढ़ में देश में पूरा महामारी होने के बाद भी मंत्री जी, 4 साल होने जा रहे हैं आपके कार्यकाल को। आपने योजनाओं को क्रियान्वयन किस टाइप से किया और क्या क्या परेशानी आई है? बहुत सारी योजना लाया गया अपने मंत्री जी के द्वारा, कैसे योजनाओं को क्रियान्वयन किया? सबसे पहले बात तो कल हमारे जनप्रिय नेता छत्तीसगढ़ का मुख्यमंत्री का जन्मदिन था।